नमस्कार जय जगन्नाथ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ୱେଲକମ୍ କରୁଛି ଆଉ କୋନ କ୍ଲାସକୁ। ଆଜି ଆମେ ଟପ୍ 100 ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ହଁ ଆଜି ଆମେ ଟପ୍ 100 ସୁପର ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଷ୍ଟାଟିକ୍ ଜିକେର ସମସ୍ତ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା ଯେଉଁ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ଆପଣ ଯଦି କୌଣସି କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ପ୍ରିପାରେସନ୍ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଏହି କ୍ଲାସଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖନ୍ତୁ। କ୍ଲାସରେ ଥିବା ସମସ୍ତ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଡେରି କରିବାନି କ୍ଲାସଟିକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ୱିଙ୍ଗସ୍ ଅଫ୍ ଫାୟାର ପୁସ୍ତକର ଲେଖକ କିଏ? ୱିଙ୍ଗସ୍ ଅଫ୍ ଫାୟାର ପୁସ୍ତକର ଲେଖକ କିଏ? ଅପସନ୍ ଅଛି ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ, ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ, ଡକ୍ଟର ବି ଆର୍ ଆମ୍ବେଦକର ନା ଅପସନ୍ ଡି ରବୀନ୍ଦ୍ରନାଥ ଟାଗୋର। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ଏ ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ। ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ ହିଁ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ? ୱିଙ୍ଗସ୍ ଅଫ୍ ଫାୟାର ପୁସ୍ତକଟି ଲେଖିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 2 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ନା ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳରେ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପରିମାଣରେ ଅଛି? ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳରେ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ଟି ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପରିମାଣରେ ଅଛି? ଅପସନ୍ ଅଛି ଅମ୍ଳଜାନ, ଯବକ୍ଷାରଜାନ, ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ନା ଆର୍ଗନ୍। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ବି ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ବା ଯବକ୍ଷାରଜାନ। ଅପସନ୍ ବି ୱିଲ୍ ବି ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ହେଉଛି ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ବଳର ଏସ୍ଆଇ ଏକକ କ'ଣ? ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଦ ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ ଅଫ୍ ଫୋର୍ସ? ବଳର ଏସ୍ଆଇ ଏକକଟି କ'ଣ? ଜୁଲ୍ ନା ପାସ୍କାଲ ନା ନ୍ୟୁଟନ ନା ୱାଟ୍? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ସି ନ୍ୟୁଟନ ହେଉଛି ବଳର ଏସ୍ଆଇ ଏକକ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ସୁନାର ରାସାୟନିକ ପ୍ରତୀକଟି କ'ଣ? ସୁନାର ରାସାୟନିକ ପ୍ରତୀକଟି କ'ଣ? ଅପସନ୍ ଅଛି ଏଜି ନା ଏୟୁ ନା ଏଫି ନା ସିୟୁ। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଆପଣମାନେ ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ବି ଏୟୁ ହେଉଛି ସୁନାର ରାସାୟନିକ ପ୍ରତୀକ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା କ'ଣ ନା ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରା ସାମ୍ବିଧାନତା ଅଧିକାର ସହିତ ଜଡ଼ିତ? କ'ଣ କହିଲା? ହୁଇଚ୍ ଆର୍ଟିକଲ ଅଫ୍ ଦ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ ଡିଲ୍ସ ୱିଥ୍ ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ୍? ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରା ସ୍ୱାଧୀନତା ଅଧିକାର ସହିତ ଜଡ଼ିତ? ଆର୍ଟିକଲ 14 ନା ଆର୍ଟିକଲ 19 ନା ଆର୍ଟିକଲ 21 ନା ଆର୍ଟିକଲ 32? ତ ମନେ ରଖନ୍ତୁ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଆର୍ଟିକଲ 19। ଅପସନ୍ ବି ବା ଧାରା 19 ହେଉଛି କ'ଣ? ସମ୍ବିଧାନର ସ୍ୱାଧୀନତା ଅଧିକାର ସହିତ ଜଡ଼ିତ। ଫ୍ରିଡମ୍ ସ୍ୱାଧୀନତା ଅଧିକାର ସହିତ ଏଇଟା ଜଡ଼ିତ ଅଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। 6 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ ନା ଭାରତରେ କେତୋଟି ଲୋକସଭା ଆସନ ଅଛି? ଭାରତରେ ସମୁଦାୟ କେତୋଟି ଲୋକସଭା ଆସନ ଅଛି? 543 ନା 545 ନା 250 ନା 550? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ 543ଟି କ'ଣ? 43ଟି ଅଛି ଭାରତର ଲୋକସଭା ଆସନ। ବୁଝା ପଡ଼ିଲା? ଲୋକସଭା ସିଟ୍ସ ସଂଖ୍ୟା କେତେ ନା 543ଟି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। 7 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ୟୁନେସ୍କୋର ମୁଖ୍ୟାଳୟ କେଉଁ ସହରରେ ଅବସ୍ଥିତ ଅଛି? ୟୁନେସ୍କୋର ମୁଖ୍ୟାଳୟଟି କେଉଁ ସହରରେ ଅବସ୍ଥିତ ଅଛି? ଅପସନ୍ ଦେଖନ୍ତୁ ଜେନେଭା ନା ନ୍ୟୁୟର୍କ ନା ପ୍ୟାରିସ ନା ଲଣ୍ଡନ? ତାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ପ୍ୟାରିସରେ ଉପସ୍ଥିତ ଅଛି କ'ଣ ନା ୟୁନେସ୍କୋର ମୁଖ୍ୟାଳୟଟି କେଉଁଠି? ପ୍ୟାରିସରେ ଅବସ୍ଥିତ ଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 8 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା କେଉଁ ନଦୀକୁ ବିହାରର ଦୁଃଖ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? କେଉଁ ନଦୀକୁ ବିହାରର ଦୁଃଖ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? ଅପସନ୍ ଅଛି ଦାମୋଦର, କୋଶି ନା ମହାନଦୀ ନା ଗଙ୍ଗା? ମହାନଦୀ ନୁହଁ। ଅପସନ୍ ବି କୋଶି ହେଉଛି ସଠିକ ଉତ୍ତର। ଅପସନ୍ ବି କୋଶି ହେଉଛି ବିହାରର ଦୁଃଖ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ସୌରଭ ବିହାର କାହାକୁ? କୋଶିକୁ କୁହାଯାଇଥାଏ। ଓଡ଼ିଶାର ହେଉଛି ମହାନଦୀ। ବୁଝା ପଡ଼ିଲା? ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ନା 9 ନମ୍ବର କହିଲା ଭାରତର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଲୁଣିଆ ପାଣି ହ୍ରଦଟି କେଉଁଠି? ଭାରତର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଲୁଣିଆ ପାଣି ହ୍ରଦଟି କେଉଁଠି? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ବି ଚିଲିକା। ଭାରତର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଲୁଣିଆ ପାଣି ହ୍ରଦ କୋଉଟା? ହେଉଛି ଚିଲିକା। ବୁଝା ପଡ଼ିଲା? ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 10 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କଲା କେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ଭାରତର ମସଲା ବଗିଚା ବା ସ୍ପାଇସ୍ ଗାର୍ଡେନ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? ଅପସନ୍ ଅଛି କର୍ଣ୍ଣାଟକ, କେରଳ ନା ତାମିଲନାଡୁ ନା ଆସାମ? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ କେରଳକୁ ସ୍ପାଇସ୍ ଗାର୍ଡେନ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ 11 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖ ଭାରତର ପ୍ରଥମ ମହିଳା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଏ ଥିଲେ? ଭାରତର ପ୍ରଥମ ମହିଳା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଏ ଥିଲେ? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ହେଉଛନ୍ତି ଭାରତର ପ୍ରଥମ ମହିଳା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ
को जीवा ना 12 नंबर प्रश्न देखंतु केउं अणुबंध डैम को नुआ भाक्रा भाबरे जनाशुना हुईज डैम इज नोन एज द न्यू भाक्रा केउं डैम को नुआ भाक्रा मध्य कुआ जाइए पेहरी डैम ना हीराकुदु ना सरदार सरोवर डैम ना भाक्रा नंगल डैम यार करेक्ट आंसर होचे आपण माने मन रखंतु तेहरी डैम को ऑप्शन ए को कौन कह नुआ भाक्रा डैम मध्य कुआ जाई थाए परवर्ती प्रश्न को जीवा 13 नंबर प्रश्न देखंतु भारतर जातीय फूल कौन भारतर जातीय फूल कौन तो यार करेक्ट आंसर होची ऑप्शन बी लोटस बा पद्म हैला परवर्ती प्रश्न को जीवा 14 नंबर प्रश्न देखंतु हु फाउंडेड द मौर्य एम्पायर को किए प्रतिष्ठा करथिले मौर्य एम्पायर को किए प्रतिष्ठा करथिले ऑप्शन अछि अशोक ना बिंबसार ना चंद्रगुप्त मौर्य ना समुद्रगुप्त अरे करेक्ट आंसर होची आपण माने मन रखंतु चंद्रगुप्त मौर्य ऑप्शन सी जे कि कोन करथिले मौर्य साम्राज्य प्रतिष्ठा करथिले परवर्ती प्रश्न भारत केउं राज्य सबुठारु अधिक चा उत्पादन करे ऑप्शन अछि पश्चिम बंग ना आसाम ना तमिलनाडु ना केरल तारे करेक्ट आंसर होची मन रखंतु आसाम ऑप्शन बी आसाम रे सबुठारु अधिक चा उत्पादन करा जाई थाए परवर्ती प्रश्न को जीवा 16 नंबर प्रश्न देखंतु व्हाट इज द पीएच वैल्यू ऑफ प्योर वाटर विशुद्ध जल पीएच मूल्य केते 6 ना 7 ना 8 ना 0 तो एटा करेक्ट आंसर होछ मन रखनु 7 ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जीवा ना कोन कहला ना द डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तक किए लिखिथिले द डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तकटी किए लिखिथिले महात्मा गांधी जवाहरलाल नेहरू रविंद्रनाथ टैगोर सुभाष चंद्र बोस यार करेक्ट आंसर होच मन को जवाहरलाल नेहरू ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जीवा ना कोन कहला व्हेयर इज द हेडक्वार्टर्स ऑफ द वर्ल्ड बैंक विश्व बैंक रो मुख्यालय केउठारे अवस्थित अछि ऑप्शन अछि जेनेवा रे वाशिंगटन डीसी ना न्यूयॉर्क ना लंदन रे तो यार करेक्ट आंसर होच मन को वाशिंगटन डीसी ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जीवा 19 नंबर प्रश्न कहला केउं गिरिपथ कुल्लू उपत्यका को लोहोल एवं स्पीति सहित जोड़ी थाए कौन कहला हुईज पास कनेक्ट्स कुल्लू वैली विथ लोहुल आउ स्पीति ऑप्शन अछि नातुओ गिरिपीति रोहतांग गिरिपीति ऑप्शन से सिपोलिला गिरिपीति ऑप्शन डी जोजिला गिरिपीति तो यार करेक्ट आंसर होच मन रखंतु ऑप्शन बी रोहतांग गिरिपीति परवर्ती प्रश्न को जीवा 20 नंबर प्रश्न कहला हु इज नोन एज द फादर ऑफ इंडियन नेशन तार करेक्ट आंसर होच मन रखंतु समस्त जानिछ महात्मा गांधी ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जीवा भारतर दक्षिणांचल नदी गुड़िक मध्य सबुठारु दीर्घतम नदी किए दक्षिणांचल व्हिच इज द लॉन्गेस्ट पेनिनसुलर रिवर इन इंडिया ऑप्शन से महानदी गोदावरी कृष्णा ना कावेरी करेक्ट आंसर होची मन रखंतु गोदावरी ऑप्शन बी होची लॉन्गेस्ट पेनिनसुलर रिवर इन इंडिया दक्षिण अंचल नदी गुड़ी मध्य सबुठारु बड़ नदी होची कौन गोदावरी नदी परवर्ती प्रश्न को जीवा 22 नंबर प्रश्न देखंतु केउ मूर्तिका को रेगुर मूर्तिका बोली कुहा जाई थाए ऑप्शन अछि लाल मूर्तिका कृष्ण मूर्तिका बा कला मूर्तिका ना पट्टू मूर्तिका ना लैटेराइट मूर्तिका करेक्ट आंसर होछ मन रखंतु ब्लैक सॉइल बा कृष्ण मूर्तिका होची सठिक उत्तर कृष्ण मूर्तिका को रेगुर मूर्तिका मध्ये कुहा जाई थाए परवर्ती प्रश्न 23 नंबर प्रश्न देखंतु भारतर केउं राज्यर समुद्र उपकूल रेखा सबुठारु दीर्घतम भारतर केउं राज्यर समुद्र उपकूल रेखा सबुठारु दीर्घतम आंध्र प्रदेश गुजरात तमिलनाडु महाराष्ट्र तो यार करेक्ट आंसर होचे मन रखंतु गुजरात ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर गुजरात रो समुद्र उपकूल रेखा सबुठारु दीर्घतम बा लॉन्गेस्ट परवर्ती प्रश्न को जिबा 24 नंबर प्रश्न कहला व्हिच इज द लार्जेस्ट स्टेट ऑफ इंडिया बाय एरिया अनुसार इंडिया रो सबुठारु लार्जेस्ट स्टेट कोटा क्षेत्रफल दृष्टि भारतर सबुठारु बड़ राज्य केउंटी ऑप्शन अछि मध्य प्रदेश राजस्थान महाराष्ट्र ना उत्तर प्रदेश करेक्ट आंसर रखंतु मन रखंतु एरिया वाइज सबुठारु बड़ राज्य होची राजस्थान ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जीवा 25 नंबर प्रश्न कहला क्षेत्रफल दृष्टि भारतर सबुठारु छोट केंद्र शासित अंचल कोन कि छोट केंद्र शासित अंचल कौन चंडीगढ़ ना लाक्षाद्वीप ना पुडुचेरी ना लद्दाख तो यार करेक्ट आंसर होछ मन रखंतु लाक्षाद्वीप ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जीवा केउं जातीय उद्यान एशिया सिंह पई प्रसिद्ध अछि व्हिच नेशनल पार्क इज फेमस फॉर
एशियाटिक लायंस ऑप्शन अछि जिम कॉर्बेट जातीय उद्यान ना गिर जातीय उद्यान ना ऑप्शन सी काजीरंगा जातीय उद्यान ना ऑप्शन डी कान्हा नेशनल पार्क बा कान्हा जातीय उद्यान तो यार करेक्ट आंसर होची गिर नेशनल पार्क ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 37 नंबर प्रश्न देखंतु भारतर सबुठारु उच्चतम जलप्रपात केउंटी भारतर सबुठारु उच्चतम जलप्रपात केउंटी व्हिच इज द हाईएस्ट वाटरफॉल इन इंडिया ऑप्शन अछि जोग जलप्रपात कुंजिकल जलप्रपात नोहकालिकार जलप्रपात ना ऑप्शन डी दूधसागर जलप्रपात तो यार करेक्ट आंसर होची ऑप्शन बी कुंचिकल जलप्रपात ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न 28 नंबर प्रश्न व्हिच लेक इज नोन एज द ज्वेल ऑफ काश्मीर केउ ह्रद को काश्मीर मुकुट बा रत्न बोली कुहा जाई थाए कुठार काश्मीर बुझा पड़ुଛି ऑप्शन जो उल्लर ह्रद डाल ह्रद ऑप्शन सी पांगोग लेक ना ऑप्शन डी स्टोर मोरोरी तो यार करेक्ट आंसर होची डाल लेक ऑप्शन बी काश्मीरी रो रत्न बोली ज्वेल ऑफ काश्मीर की का डाल लेक को कुहा जाई थाए परवर्ती प्रश्न को जीवा 29 नंबर प्रश्न केउ प्रणाली भारत एवं श्रीलंका को पृथक करुची केउ प्रणाली भारत आउ श्रीलंका को पृथक करुची तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु पॉप प्रणाली ऑप्शन बी पॉप प्रणाली विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न 30 नंबर प्रश्न देखंतु केउ पर्वतमाला को बरफर आलय घर बोली कुहा जाई थाए ऑप्शन अछि पश्चिम घाट हिमालय आरावली पर्वतमाला ना ऑप्शन डी विंध्य पर्वतमाला तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु हिमालय ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 31 नंबर प्रश्न कहला संविधान केउ अनुसूची सरकारी भाषा गुड़िक सहित जड़ित संविधान केउ अनुसूची सरकारी भाषा गुड़िक सहित जड़ित 7th शेड्यूल ना 8th शेड्यूल 9th शेड्यूल ना 10th शेड्यूल तो यार करेक्ट आंसर होची 8तम शेड्यूल ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 32 नंबर प्रश्न ना संविधान केउ धारा अस्पृश्यता निर्वारण करे ऑप्शन अछि आर्टिकल 15 17 ना 18 ना 21 तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु आर्टिकल 17 ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 33 नंबर प्रश्न देखंतु भारतर मुख्य विचारपति को किए नियुक्ति दियंती भारतर मुख्य विचारपति को किए नियुक्ति देइथांती प्रधानमंत्री भारतर राष्ट्रपति ना आईन मंत्री ना उपराष्ट्रपति तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु भारतर मुख्य विचारपति को प्रेसिडेंट ऑफ इंडिया बा भारतर राष्ट्रपति ही अपॉइंटमेंट करंदी बा नियुक्ति देइथांती परवर्ती प्रश्न 34 नंबर प्रश्न देखंतु लोकसभार कार्यालय केते वर्ष लोकसभार कार्यालय केते वर्ष लोकसभार कार्यालय होची 5 वर्ष ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन देखंतु राज्य विधान परिषद अध्यक्ष किए राज्य विधान परिषदर अध्यक्ष किए राज्यपाल ना चेयरमैन ना मुख्यमंत्री ना बाचस्पति तो यार करेक्ट आंसर हो मन रखंतु चेयरमैन होजंती राज्य विधान परिषदर अध्यक्ष नेक्स्ट क्वेश्चन देखिबा 36 कौन ना केउ संविधान संशोधन भोट देबार बयस 21 रु 18 को ह्रास करी थिला ऑप्शन अछि कौन 42तम संशोधन ना 61तम अमेंडमेंट ना 44तम अमेंडमेंट ना 73तम अमेंडमेंट तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु ऑप्शन बी 61तम अमेंडमेंट बुझा पड़ुची परवर्ती प्रश्न को जिबा 37 नंबर प्रश्न संविधान केउ भाग कौन कहला संविधान केउ भाग केंद्र एवं एहार नदी अंचल सहित जड़ित ऑप्शन अछि भाग आई पार्ट आई ना पार्ट बी ट्रिपल आई ना पार्ट ट्रिपल आई ना पार्ट आई बी तो यार करेक्ट आंसर होची ना ऑप्शन ए पार्ट आई बुझा पड़ुची परवर्ती प्रश्न को जिबा नेक्स्ट क्वेश्चन देखंतु 38 नंबर हाउ मेनी हाई कोर्ट्स आर देयर इन इंडिया इंडिया रे बा भारत रे केतोटी उच्च न्यायालय अवस्थित अछि 21 ना 25 ना 28 ना 24 तो करेक्ट आंसर होची मन रखंतु भारत रे समुदाय केतोटी ना 25 टी उच्च न्यायालय बा हाई कोर्ट अवस्थित अछि तो ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा ना केउ शहर को केउ शहर को गोलापी शहर कुहा जाई थाए व्हिच सिटी इज नोन एज द पिंक सिटी हेला ऑप्शन अछि उदयपुर जयपुर जोधपुर ना बीकानेर तो यार करेक्ट आंसर होची जयपुर ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा
40 नंबर प्रश्न कहला केउं सहर को हृदर सहर बोली कुहा जाय थाए व्हिच सिटी इज नोन एज द सिटी ऑफ लेक्स तो यार करेक्ट आंसर होची कोन ना उदयपुर ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा ना भारतर जातीय संगीत कोन व्हिच इज द नेशनल एंथेम ऑफ इंडिया ऑप्शन अछि वंदे मातरम जनगण मन सारे जहां से আছে ना आमार सोनार वाला तो यार करेक्ट आंसर होची समस्त जानिछ जनगण मन होची भारतर जातीय संगीत परवर्ती प्रश्न को जिबा ना 42 नंबर प्रश्न भारतर जातीय संगीत किए रचना करथिले जनगण मन किए रचना करथिले ऑप्शन अछि बंकिम चंद्र चटर्जी रविन्द्रनाथ टैगोर काजी नजरुल इल्साम ना सरोजिनी नायडू तो यार करेक्ट आंसर होची भारतर जातीय संगीत को रविन्द्रनाथ टैगोर ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 23 नंबर प्रश्न भारतर जातीय गीतटी केउंटी भारतर जातीय गीतटी केउंटी व्हिच इज द नेशनल सॉन्ग ऑफ इंडिया ऑप्शन अछि जनगण मन वंदे मातरम कदम कदम बढ़ाए जो झंडा ऊंचा रहे हमारा तो यार करेक्ट आंसर होची वंदे मातरम ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा 84 नंबर प्रश्न देखंतु वंदे मातरम की रचना करथिले वंदे मातरम टी की रचना करथिले ऑप्शन अछि रविन्द्रनाथ टैगोर ना बंकिमचंद्र चटर्जी ना सी अरविंद ना ऑप्शन डी महात्मा गांधी एडा यार सठिक उत्तर होची मन रखंतु ଆମର ବନ୍ଦେ ମାତରମ୍ ଟି କିଏ ଲେଖିଥିଲେ ନା ବଙ୍କିମ ଚନ୍ଦ୍ର ଚାଟାର୍ଜୀ ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯିବା 45 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ପାଞ୍ଚଟି ନଦୀର ଭୂମି ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ ହୁଇଚ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଇଜ୍ ନୋନ୍ ଆଜ୍ ଦ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଅଫ୍ ଫାଇଭ୍ ରିଭର୍ସ ଅପସନ୍ ଅଛି ହରିୟାଣା ପଞ୍ଜାବ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ନା ଗୁଜରାଟ ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ପଞ୍ଜାବ ଯୋଉଟାକି ପାଞ୍ଚଟି ନଦୀର ଭୂମି ବା ଲ୍ୟାଣ୍ଡ ଅଫ୍ ଫାଇଭ୍ ରିଭର୍ସ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା 46 नंबर प्रश्न क्यों राज्य को मसलार भूमि बा लैंड ऑफ स्पाइस कहा जाए तो यार सठिक उत्तर होची केरल 46 नंबर कोन केरल इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा 47 नंबर प्रश्न ना केउं बंदर को भारतर प्रवेश द्वार बोली कहा जाय थाए तार करेक्ट आंसर होची मन कोंतु मुंबई पोर्ट ऑप्शन बी जोटा कि भारतर प्रवेश द्वार परवर्ती प्रश्न को जिबा 48 नंबर प्रश्न कौन भारतर सबुठारु व्यस्तबहुल बंदरटी केउंटी भारतर सबुठारु बिजीएस्ट पोर्ट कोटा जोटा कि भारतर ऑप्शन अछि कांडेला बंदर ना जवाहरलाल बंदर ना मार्मागांव बंदर ना विशाखापट्टनम बंदर यार करेक्ट आंसर होची कौन ना जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑप्शन बी विल बी द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा 49 नंबर कौन कहला भारतर सबुठारु दीर्घतम सेतु बा पुल केउंटी ऑप्शन अछि महात्मा गांधी सेतु भूपेन्द्र हजारे सेतु बांद्रा उल्लेसी इंक ना ऑप्शन डी विक्रमशिला सेतु यार करेक्ट आंसर होची मन रखंतु भूपेन हारजिका सेतु जोटा कि भूपेन कोल ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा 25 नंबर प्रश्न देखंतु भारतर सबुठारु उच्चतम सेतु केउंटी भारतर सबुठारु उच्चतम सेतुटी कोली चेनाब सेतु ना ऑप्शन बी बोगीबिल सेतु ना पाम्बन सेतु ना ऑप्शन डी हावड़ा ब्रिज तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु चेनाब सेतु ऑप्शन ए इज द करेक्ट आंसर नेक्स्ट क्वेश्चन को जिबा 41 नंबर प्रश्न देखंतु पंचायत राज व्यवस्था कार्यकारी करिवार भारतर प्रथम राज्य केउंटी तो यार करेक्ट आंसर होची राजस्थान ऑप्शन बी राजस्थान होची बा पंचायत राज व्यवस्था कार्यकारी करिवार प्रथम राज्य भारतर परवर्ती प्रश्न को जिबा 52 नंबर प्रश्न होची भारतर केउं राज्यर साक्षरता हार सबुठारु कम भारतर केउं राज्यर साक्षरता हार सबुठारु कम यार करेक्ट आंसर होची बिहार ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा भारतर केउं राज्यर साक्षरता हार सबुठारु अधिक भारतर केउं राज्यर सबुठारु साक्षरता हार अधिक तो यार करेक्ट आंसर होची बी केरल सबुठारु कम कहिले कोन हबो सबुठारु कम होची बिहार सबुठारु अधिक होची केरल परवर्ती प्रश्न को जिबा 54 नंबर प्रश्न देखंतु केउं शहर को पूर्वर ऑक्सफोर्ड कहा जाए ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट केउं शहर को कहा जाय थाए तार करेक्ट आंसर होची मन रखंतु पुणे को ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट बोली कहा जाय थाए परवर्ती प्रश्न ना केउं शहर को भारतर डेट्रोइट बोली कहा जाय थाए यार करेक्ट आंसर होची मन रखंतु चेन्नई को भारतर डेट्रोइट बोली कहा जाय थाए परवर्ती प्रश्न को जिबा भारतर केउं राज्य सबुठारु अधिक आखु उत्पादन करे यार करेक्ट आंसर होची मन रखंतु उत्तर प्रदेश होची सेही राज्य जो ठारे भारतर सबुठारु अधिक आखु उत्पादन होई थाए ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर परवर्ती प्रश्न को जिबा
ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଗହମ ଉତ୍ପାଦନ କରିଥାଏ? ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଗହମ ଉତ୍ପାଦନ କରୁଥିବା ରାଜ୍ୟ କେଉଁଠି? ତ ମନେ ରଖନ୍ତୁ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ। ବୁଝା ପଡ଼ୁଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଧାନ ଚାଉଳ ଉତ୍ପାଦନ କରିଥାଏ? ତାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ସବୁଠାରୁ ଧାନ ଚାଉଳ ଉତ୍ପାଦନ କରୁଥିବା ରାଜ୍ୟ ହେଉଛି ୱେଷ୍ଟବେଙ୍ଗଲ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ବୁଝା ପଡ଼ୁଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। କାଚ ତିଆରିରେ ମୁଖ୍ୟତଃ କେଉଁ ଉତ୍ପାଦନ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ? କାଚ ତିଆରିରେ ମୁଖ୍ୟତଃ କେଉଁ ଉପାଦାନ ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ବି ସିଲିକା ବା ସ୍ୟାଣ୍ଡ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। କେଉଁ ଧାତୁକୁ ଧାତୁର ରାଜା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? ହୁଇଚ୍ ମେଟାଲ ଇଜ୍ ନୋନ୍ ଆଜ୍ କିଙ୍ଗ ଅଫ୍ ମେଟାଲ୍ସ। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଗୋଲ୍ଡକୁ କ'ଣ କୁହାଯାଇଥାଏ? ଧାତୁର ରାଜା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ନା ବୈଦିକ ବଲ୍ବରେ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ? ହୁଇଚ୍ ଗ୍ୟାସ୍ ଇଜ୍ ୟୁଜ୍ଡ ଇନ୍ ଦ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବଲ୍ବ। ତାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ମନେ ରଖନ୍ତୁ ଆର୍ଗନ୍, ଯେଉଁଟାକି ବିଦ୍ୟୁତିକ ବଲ୍ବରେ ବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବଲ୍ବରେ ବ୍ୟବହୃତ ହେଉଛି ଆର୍ଗନ୍। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ପେନିସିଲିନ୍ କିଏ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ? ପେନିସିଲିନ୍ କିଏ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ? ତ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଆଲେକ୍ଜାଣ୍ଡର ଫ୍ଲେମିଂ। ଆଲେକ୍ଜାଣ୍ଡର ଫ୍ଲେମିଂ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ଟିକେ ଆଲେକ୍ଜାଣ୍ଡର ଫ୍ଲେମିଂ ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 63 ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ କିଏ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ? ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ କିଏ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ସାର୍ ଇସାକ୍ ନ୍ୟୁଟନ, ଯେଉଁଟାକି ଅପସନ୍ ବି ଆଇଜାକ୍ ନ୍ୟୁଟନ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। କେଉଁ ଗ୍ରହକୁ ଲାଲ ଗ୍ରହ କୁହାଯାଇଥାଏ? କେଉଁ ଗ୍ରହକୁ ଲାଲ ଗ୍ରହ କୁହାଯାଇଥାଏ? ମାର୍ସକୁ ଲାଲ ଗ୍ରହ କୁହାଯାଇଥାଏ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 65 ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ସବୁଠାରୁ ନିକଟତର ଗ୍ରହ ହେଉଛି ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ ମର୍କ୍ୟୁରୀ ହେଉଛି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ସବୁଠାରୁ ନିକଟତମ ଗ୍ରହ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ସୌରଜଗତରେ କେତୋଟି ଗ୍ରହ ଅଛନ୍ତି? ସୌରଜଗତରେ ମୋଟ କେତୋଟି ଗ୍ରହ ଅଛନ୍ତି? ତାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ସମୁଦାୟ 8ଟି ଗ୍ରହ ଅଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। Which is the largest planet in the solar system? ସୌରଜଗତର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଗ୍ରହ କେଉଁଟି? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଜୁପିଟର। ସବୁଠାରୁ ବଡ଼ ହେଉଛି ଜୁପିଟର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ସୌରଜଗତର ସବୁଠାରୁ ଛୋଟ ଗ୍ରହ କେଉଁଟି? ବଡ଼ ହେଉଛି ଜୁପିଟର, ତାହେଲେ ଛୋଟ ଏଥିମଧ୍ୟରୁ କୋଉଟା? ତ ମନେ ରଖନ୍ତୁ ସବୁଠାରୁ ଛୋଟ ହେଉଛି ମର୍କୁରୀ ବା ବୁଧ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପୃଥିବୀର ଏକମାତ୍ର ପ୍ରାକୃତିକ ଉପଗ୍ରହ କେଉଁଟି? ପୃଥିବୀର ଏକମାତ୍ର ପ୍ରାକୃତିକ ଉପଗ୍ରହଟି କେଉଁଟି? ତାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ମୁନ୍। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା। ନା ଆଲୋକର କ'ଣ କହିଲେ? ଆଲୋକର ବେଗ କେତେ? ଆଲୋକର ବେଗ କେତେ? ଆଲୋକର ବେଗ କେତେ? ଅପସନ୍ ଅଛି ସେକେଣ୍ଡ ପ୍ରତି 1,50,000 କିଲୋମିଟର, ନା ସେକେଣ୍ଡ ପ୍ରତି 3,00,000 କିଲୋମିଟର, ନା ସେକେଣ୍ଡ ପ୍ରତି କେତେ ନା 5,00,000 କିଲୋମିଟର, ନା ଅପସନ୍ ଡି ସେକେଣ୍ଡ ପ୍ରତି 30,000 କିଲୋମିଟର। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ସେକେଣ୍ଡ ପ୍ରତି ଅପସନ୍ ବି ଯେଉଁଟା 3,00,000 କିଲୋମିଟର। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। 71 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ। ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତର ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଏକକ କ'ଣ? ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତର ଇଲେକ୍ଟ୍ରିକ କରେଣ୍ଟ ଏକକ କ'ଣ? ଅପସନ୍ ଅଛି ଭୋଲ୍ଟ, ନା ଆମ୍ପିୟର, ନା ଓମ୍, ନା ୱାଟ୍। ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଆମ୍ପିୟର। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। 62 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଲା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ପୋଟେନ୍ସିଆଲର ଏକକ କ'ଣ? ହୁଇଚ୍ ଇଜ୍ ଦ ୟୁନିଟ୍ ଅଫ୍ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ପୋଟେନ୍ସିଆଲ। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ 62 ନମ୍ବର ଭୋଲ୍ଟ। ଅପସନ୍ ବି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ଯା ପଡ଼ୁଛି ଅପସନ୍ ବି ଭୋଲ୍ଟ ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 63 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ କାହାକୁ ଭାରତର ମିସାଇଲ ମ୍ୟାନ୍ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ? ହୁ ଇଜ୍ ନୋନ୍ ଆଜ୍ ଦ ମିସାଇଲ ମ୍ୟାନ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ। ଅପସନ୍ ଅଛି ବିକ୍ରମ ସାରାଭାଇ, ଡକ୍ଟର ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ, ଅପସନ୍ ସି ହୋମି ଭାବାନ, ଅପସନ୍ ଡି ସତୀଶ ଧୱନ। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମନେ ରଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ବି ଭାରତର ମିସାଇଲ ମ୍ୟାନ୍ ବୋଲି ଡକ୍ଟର ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମକୁ କୁହାଯାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 74 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ହିମାଳୟ ରାଜ୍ୟ ଭାବରେ ଜଣାଶୁଣା? କେଉଁ ରାଜ୍ୟ ହିମାଳୟ ରାଜ୍ୟ ଭାବରେ ଜଣାଶୁଣା? ଅପସନ୍ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ,
ना हिमाचल प्रदेश ना सिक्किम ना जम्मू कश्मीर। तो यार करेक्ट आंसर होची मन रखंतु हिमाचल प्रदेश को कुआ जायते। परवर्ती प्रश्न को जिबा 75 नंबर प्रश्न देखो भारत सबुठ बड़ द्वीप क्योंटी भारत सबुठ बड़ द्वीप क्योंटी। तो यार करेक्ट आंसर होची ऑप्शन ए माजुली होची भारत सबुठ बड़ द्वीप। परवर्ती प्रश्न 76 नंबर प्रश्न देखो भारत सबुठ उत्तप्त व उष्म स्थानटी क्योंटी। तो यार करेक्ट आंसर होची राजस्थान थिबा कोन फलोदी। ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न को जिबा 77 नंबर प्रश्न देखंतु भारतीय रिजर्व बैंक बा आरबीआई रो मुख्यालय केउठारे अवस्थित अछि। तार करेक्ट आंसर होची मुंबई। ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न भारतीय रिजर्व बैंक केबे प्रतिष्ठा होइतिला। भारतीय रिजर्व बैंक टी केबे प्रतिष्ठा होइतिला। तो यार सठिक उत्तर होची मन रखंतु 1935 मसिया रे भारतीय रिजर्व बैंक टी प्रतिष्ठा होइतिला। परवर्ती प्रश्न भारतर जातीय खेल केउटी। भारतर जातीय खेल मध्य होची हॉकी इज द जातीय खेल। परवर्ती प्रश्न ओलंपिक्स रे पदक जितिबारे कौन ओलंपिक्स रे पदक जितिबारे प्रथम भारतीय महिला किए थिले। तो यार करेक्ट आंसर होची ऑप्शन कौन बी कर्णम मल्लेश्वरी। ऑप्शन बी इज द करेक्ट आंसर। तो ये थिला आज क्लास टॉप 80 क्वेश्चन 100 कले बहुत लेंदी है जीवो टॉप 80 क्वेश्चन। तो निजर प्रिपरेशन करूँ देखा नेक्स्ट क्लास रे चैनल नुआ थे चैनल को सब्सक्राइब करेंगे। क्लास टी हेल्पफुल लगी क्लास को लाइक करेंगे। तो देखा नेक्स्ट क्लास रे से पर्यंत प्रिपरेशन करूँ। जय जगन्नाथ जय श्री राम।